सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 जनवरी मकर संक्रांति है। सभे के चूड़ा दही के परब तिल सकरात के बधाई। नया संसद भवन के निर्माण कल 15 जनवरी से शुरू हो जाए। एकर निर्माण टाटा प्रोजेक्ट लिमिटेड कर रहा है। वायुसेना के जल्दीए भेटाए 83 गो तेजस लड़ाकू विमान। तेजस लड़ाकू विमान स्वदेशी है, एकरा से वायुसेना के मजबूती भेटाए। किसान सभे नया कृषि कानून के प्रति जरा के मनौलन लोहड़ी के परब। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,05,02,332 तक पहुंच गया। अबले 1,51,670 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,01,35,046 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,57,629 तक पहुंच गया। अबले 1,445 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,52,249 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार के भेटायल कोरोना वैक्सीन के 2,000 बेसी डोज। 31 जनवरी तक आंगनबाड़ी खोले पर लेवल जा सका है निर्णय। पोलियो टीकाकरण कार्यक्रम अगला आदेश तक स्थगित रहत। राज्य के नियोजित मास्टर मास्टरनी सभे जौन अपन डिग्री के जांच न करवा रहलन है, उनका रुकत वेतन। श्रीनगर में ठंडा के मारे डल झील एकदम से जम गए। सोना होल सस्ता त चांदी महंगाई। मुजफ्फरपुर जिला के सेंट्रल बैंक अमनौर शाखा से 5.12 लाख रुपया के लूट हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 9,22,68,392 तक पहुंच गया। अबले 19,77,017 आदमी के कोरोना से मौत होलक है त 6,60,20,445 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के सहयोगी भी महाभियोग के पक्ष में हथन। अब यूट्यूब चैनल भी डोनाल्ड ट्रंप के निलंबित कर दिलक। कठुआ सीमा पर भेटायल 150 मीटर लम्हर सुरंग। पाकिस्तान के साजिश नाकाम कैलन सेना के जवान। पहिल बेर अमेरिका में एगो महिला लीसा मोंटगोमेरी के हत्या के आरोप में कोर्ट दिलक मौत के सजाए। एकरा से पहले अमेरिका में कौनो महिला के मौत के सजाए न भेटैलक हल। मिसेज बाइडेन लेल व्हाइट हाउस में बनावल जा रहा है 9 करोड़ के टॉयलेट। स्पेन में पारा एकदम से नीचे गिर गया। स्पेन के राजधानी ब्रेसबेल में पारा -28 डिग्री रिकॉर्ड कैल गया। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर में 32वां निगम मोनलम चेनमो पूजा आज से शुरू हुए। गया जिला में आज पहुंचा कोविशील्ड वैक्सीन। जिलाधिकारी कल शेरघाटी में तैयारी के लेलन जायजा। चाकंद पैक्स गोदाम से छत काट के 75,000 रुपया के धान चोरी हो गया। डोभी प्रखंड के गांगी गांव में खरिहान में आग लगे से 3 गो धान के पुंज जर गया। अब कुछ खेल के समाचार। सैयद मुश्ताक T20 में मेघालय के कप्तान विकेट कीपर रिकॉर्ड 17 छक्का के मदद से बनौलन शतक। 51 गेंदा में 146 रन बनौलन, उ भी नाबाद रहलन। उन्हें फुटबॉल में चेन्नई एफसी उड़ीसा एफसी के 2-1 से हरा दिलक। चोट के समस्या से जुझई भारतीय क्रिकेट टीम के खिलाड़ी सभे चौथा टेस्ट खेले लेल ब्रिसबेल में कैलन अभ्यास। साइना नेहवाल और श्रीकांत थाईलैंड ओपन बैडमिंटन के दूसरा दौर में पहुंच गलन। जहां तक मौसम के सवाल है, पिछला 48 घंटा में राज्य में पारा 7 डिग्री से 10 डिग्री गिर गया। काहे कि 18 किलोमीटर के रफ्तार से चल रहा है बर्फीली हवा। ठंड से बचते कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।